जय श्री हरि विष्णु शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्ण चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधरं गगनसदृशं मेघवर्णशुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानागम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं किमेकं दैवतं लोके की बाप्येकं परायणम् अस्तुवन्तः कमर्चन्तः प्रापुयुर्मानवः शुभम् को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः की जप अमुच्यते जन्तुः जन्म संसार बन्धनात्। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम विश्वं विष्णु वषट्कारो भूत भव्य भवत् प्रभु भूतकृत भूतभृत भावो भूतात्मा भूत भावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमं गतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञो अक्षर एव च योगो योग विदां नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंह वपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वः सर्वः शिवः स्थाणुभूतादि निधि अव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभु ईश्वरः स्वयंभू शंभु आदित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादि निघनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो अमर प्रभु विश्वकर्मा मनुत्वष्टा स्थविष्ठ स्थविरो ध्रुवः अग्रहाय शाश्वत कृष्णो लोहिताक्ष प्रतर्दनः प्रभुतः त्रिकुबधाम पवित्रं मंगलम परम ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापति हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमः क्रमः अनुत्तमो दुराधर्ष कृतज्ञ कृति आत्मवान सुरेश शरणं शर्म विश्वरेतः प्रजाभव अह संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्धि सिद्धि सर्वादि अच्युतः कृशा कपिः अमेयात्मा सर्वयोग विनिश्रितः वसुः वसुमना सत्यः समात्मा संमितः समः अमोघ पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रु विश्वयोनि शुचिस्रवा अमृतः शाश्वत स्थाणु बरारोहो महातपा सर्वगा सर्वविद भानु विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविद अभ्यंगो वेदांगो वेदविद कवि लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृत चतुरात्मा चतुर्भ्यु चतुर्द्रष्ट चतुर्भुजः भ्राजिष्णु भोजनं भोक्ता सहिष्णु जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसुः उपेन्द्रो वामनः प्रांशु अमोघ शुचि ऊर्जितः अतीन्द्रः संग्रह सर्वो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी विरह माधवो मधु अति इंद्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धि महावीर्यो महाशक्ति महाधुति अनिर्देश्य वपुः श्रीमान अमेयात्मा महादृक् महेशवासो महीभर्ता श्रीनिवासः सतां गति अनिरुद्ध सुरानंदो गोविंदो गोविंदाम्पतिः मरीचि दमनो हंस सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सूतपः पद्मनाभ प्रजापति अमृत्यु सर्वभक्त सिंह सन धाता संधि मान स्त्र अजो दुर्मर्शन शास्ता विश्रुतात्मा सुरारिहा गुरु गुरुत्तमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो अनिमिष सर्गवी वाचस्पति उदारधी अग्रणी ग्रामणी श्रीमान न्यायो नेता समीरणः सहर्ष मूर्धा विश्वात्मा सहर्षाक्ष सहर्षपात आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः संप्रमर्दनः अहम संवर्तको वही अनिलो धरणीधरः सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वधृक् विश्वभुक् विभु सत्कर्ता सकृतः साधु जहु नारायणो नरः असंख्येयो अप्रमेयात्मा विशिष्ट शिष्ट कृत शुचिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिदः सिद्धि साधनः वृषाहि वृषभो विष्णु विश्वपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तः श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैक रूपो बृहद रूप श्रीविष्टः प्रकाशनः
ओजः तेजो द्युतिधर प्रकाश आत्मा प्रतापनः ऋद्धः स्पष्टाक्षरो मंत्रः चंद्रासु भास्कर द्युतिः अमृतांशुद्भवो भानु शशबिंदु सुरेश्वर औषधम जगत सेतु सत्य धर्म पराक्रमः भूत भव्य भवत नाथ पवनः पावनो अनलः कामः कामकृत कांतः कामः कामप्रदः प्रभु युगादिकृत युगावर्तो नैकमायो महासनः अदृश्यो व्यक्त रूपश्च सहर्षजित अनंतजित इष्टो विशिष्टः शिष्टे शिखंडी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत कर्ता विश्वबाहु महीधर अच्युत प्रथितः प्राण प्राणदो वासवानुज अपाम निधिर्धिष्ठानम् अप्रमत्तः प्रतिष्ठितः स्कंदः स्कंद धरो धुर्योर्वरदो वायुवाहन वासुदेवो बृहद्भानु आदिदेव पुरंदरः अशोकः तारण तार शूर शौरी जनेश्वर अनुकूलः शतावर्तः पद्मनिभेक्षण पद्मानाभो अरविंदाक्षः पद्मगर्भ शरीरभृतः महर्धि ऋद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुड़ध्वजः अतुलः सर्वो भीमः समयज्ञो हविर्हरि सर्वलक्षण लक्षण्यो लक्ष्मीवान शमीतिंजयः भिक्षरो रोहितो मार्गो हेतु दामोदरः सह महीधरो महाभागो वेगवान अमितासनः उद्भव क्षोभनो देवः श्रीगर्भ परमेश्वरः कारणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गृह गुह व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः प्ररद्धि परमस्पष्टः तुष्टः पुष्टः शुभेक्षणः रामो विरामो वीरजो मार्गो न्ययो नयो अनयः वीरः शक्तिमतां श्रेष्ठः धर्मो धर्मविदुत्तमः वैकुंठः पुरुषः प्राणः प्राणदः प्रणव पृथुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्टि परिग्रह उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारः स्थावरः स्थाणु प्रमाणं बीजं व्ययम् अर्थो अनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णः स्थविष्ठो अभूर्धर्मः यूपो महाश्मखः नक्षत्रनेमि नक्षत्रीक्षमः क्षाम समीहनः यज्ञ यज्ञो महेजस्य क्रतुः संत्रम सताम गतिः सर्वदर्शी विमुक्ततात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुब्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृतः मनोहरो जितक्रोधी वीरबहुर्विदारणः स्वापनः स्ववशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृतः वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मगुप् धर्मक्रूर धर्मी सदसक्तक्षरम् अक्षरम् अभिज्ञाता सहस्रांशु विधाता कृतलक्षणः गवस्तिनेमि सत्वस्थः सिंहो भूत महेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृतगुरुः उत्तरो गोपति गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीर भूत बुधभोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणः सोमपो अमृतपः सोमः पुरुजित पुरुषोत्तमः विनयो जयो सत्यसंगो दर्शाः सातवातां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुंदो अमित विक्रमः अम्भो निधिर अनंतात्मा महोदधि सयो अंतकः अजो महारः स्वभाव्यो जितामित्रः प्रमोदनः आनंदो नंदनो नंद सत्ये धर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्यः कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपद स्त्रीदशाध्यक्षो महाशृंग कृतांतकृतः महाबड़ो गोविंदः सुसेना कनकांगदिः गुहायो गंभीरो गहनो गुप्तश्चक्र गदाधरः वेधा स्वांगो अजितः कृष्णो दृढ़ संकर्षणो अच्युतः वरुणो बारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनः
भगवान महानंदी वनमालीं हलायुध आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णु गति सत्तमः सुधन्वा खंड परशुर्दारुणो दर्विन प्रदः दिभिः स्पृकः सर्वदृक् व्यासो वाचस्पतिः अयोनिजः त्रिसामा सामगः सामनिर्वाणं भेजसं भीषक संन्यासकृतः क्षमः शांतो निष्ठा शांतिपरायणं शुभंगः शांतिदः स्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गुप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ति निवृत्तात्मा संक्षिप्ता क्षेमकृतः शिवः श्रीवत्सवक्षः श्रीवासः श्रीपति श्रीमतां परम श्रीधः श्रीशः श्रीनिवासः श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधरः श्रीकरः श्रेयः श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षः स्वंगः सतानंदो नंदी ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कृतिः संशयः उदीर्णः सर्वतः चक्षुर्निशः शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकः शोकनाशनः अर्चिष्मान् अर्चितः कुंभो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो अप्रतिरथः प्रद्युम्नो अमित विक्रमः कालनेमी निहा वीरः शौरिः शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशव केशिहा हरिः कामदेवः कामपालः कामीकान्तः कृतागमः अनिर्देश्य वपुः विष्णु वीरो अनंतो धनंजयः ब्रह्मण्यो ब्रह्मणकृतः ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद ब्राह्मणो ब्राह्मणी ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः महाक्रमो महाक्रमा महातेजा महोरगः महाक्रतुर महायज्वा महायज्ञो महाहवि अस्तव्यः अस्तव प्रियः स्तोत्रम् स्तुतिः स्तोतारन् प्रियः पूर्णः पूर्यिता पुण्यः पुण्यकृतिर् अनामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुः वसुमनाहविः सद्गतिः सकृतिः सत्ता सद्गतिः सत्यपरायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासः सोयामुनः भूतावासो वासुदेव सर्वासु निलयो अनलः दर्पणः दर्पदो दृप्तो दुर्धरो अथ पराजितः विश्वमूर्ति महामूर्ति दीप्तमूर्ति अमूर्तिमान अनेक मूर्तिर्व्यक्तः सत्मूर्ति सताननः एको नैकः सवः कः किं यत् यत् पदमानुत्तमम् लोकबंधु लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णो वर्णो हेमांगो वरांग चंदनांगदी विरहा विषम शून्यो घृत अशरीर चल अश्चल अमानी मानदो मान्यो लोक स्वामी त्रिलोक घृत सुमेधा मेधजो धन्य सत्य मेधा धराधर तेजो वृषो द्युतिधर सर्वशस्त्र भीताम बड़ प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैक श्रृंगो गदाग्रजः चतुर्मूर्ति चतुर्बाहु अश्चतुर्वः चतुर्गति चतुरात्मा चतुर्भावः चतुर्वेद विदेकपातः समावर्तो अनिवृत्तात्मा दुर्जयो दुर्तिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिहा शुभांगो लोकसारं सुतंतु अस्तंतु वर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुंदरः सुंदो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजसनः श्रृंगी जयंतः सर्वबीज जयी सुवर्णबिंदु अक्षोभ्य सर्ववागीश्वरेश्वर महाहर्दो महागर्तो महाभूतो महानिधः कुमुदः कुंदरः कुंदः पर्जन्य पावनो अनिलः अमृतांशो अमृतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुव्रतः सिद्धः शत्रुजिच्छत्रुतापनः न्यायग्रोधो अटुम्बरो आश्वस्थ चानोरांध्र निषूदनः सरसाची सप्तजीव सप्तधा सप्तवाहन अमृतनघो अचिन्त्यो भयकृत भयनाशनः अनुः बृहत् कृश स्थलो गुणभृन्निः गुणो महान्
अधृत स्वधृत स्वाध्याय प्रांगवसो वंशवर्धनः भाभृत कथितो योगी योगिष्ये सर्वकामदः आश्रमः श्रमणः क्षामः सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दंडो दमयिता दमः अपराजितः सर्वसहो नियंता नियमो यमः सत्त्ववान सात्विक सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्रायः प्रियार्हो अर्ह प्रियकृत प्रीतिवर्धनः विहाय सगति ज्योति सुरुचिहृत भुग विभु रवि विरोचनः सूर्य सविता रविलोचनः अनंतो भूत भुग भोक्ता सुखदो नैक जो अग्रजः अनिर्विण्णः सदामर्षि लोकधिष्ठान अद्भुतः सनात सनातनतमः कपिलः कपिर्व्ययः स्वस्तिदः स्वस्तिकृत स्वस्ति स्वस्ति भूक स्वस्ति दक्षिणः हरद्रः कुंडली चक्री विक्रम ऊर्जित शासनः शब्दातिगः शब्दसः शिशिरः सर्वरीकरः अक्रूरः पेशलो दक्षो दक्षिणः शमीनाम्बरः विद्धतमो वीतभय पुण्य श्रवण कीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्न नाशनः वीरः रक्षणः संतो जीवनः पर्यवस्थितः अनंत रूपो अनंत श्री जीतमन्यु भयापः चतुर्स्रो गंभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादि भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिर अंगदः जननो जन जन्मादिः भीमो भीम पराक्रमः आधार निलयो धाता पुष्पहासः प्रजागरः उद्वर्गः सत्पथाचर प्राणदः प्रणवः पनः प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्यु जरातिगः भूर्भुवः स्व अस्तरुतुस्तारा सविता प्रपितामह यज्ञो यज्ञपतिर्यजवा यज्ञांगो यज्ञवाहनः यज्ञभृतः यज्ञकृतः यज्ञे यज्ञभू यज्ञसाधनः यज्ञान्तकृत यज्ञगुहाय मन्नमनाद एव च आत्मयोनिः स्वयं जातो वैखानः साम गायनः देवकीनन्दनः स्रष्टा क्षितिशः पापनाशनः शंख भृनंदकी चक्री श्रृंग धनवा गदाधर रथांग पनीर क्षुभ्यः सर्व प्रहरणायुध बनमाली गदी श्रांगी शंख चक्री च नंदकी श्रीमान नारायणो विष्णु वासुदेवो अभिरक्षतु इति श्री महाभारते शांति पर्वणि भीष्म युधिष्ठिर संवादे श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम संपूर्णम। जय श्री हरि जय श्री हरि।